महाराज ने, पूर्ण ब्रह्म परमात्मा राम जी महाराज ने, महाराज री कुदरत कला ने, ने अंचर भगवान ने। प्रथम बंदन गुरुदेव जी, जिन दियो नाम तत्सार, द्वितीय वंदन राम जी, जां मेट्या भरम विकार, तृतीय बंदन सभी संत जन, अनंत कोट जनसार, जाकी पद रज परसतां, हंस उतर जावे पार। शरणो सतगुरु दयाल को, मुख हृदय हरि नाम, नित संगत साध की, आजीवन मोक्ष सुख राम। नमो नमो सुख राम जी, राम संत गुरुदेव, जन राघो वंदन करे, कमल की सेव। नमो राम केवल ब्रह्म, सतगुरु सत भगवंत, जन सुख सारण वंदन करे, आदि अंत के संत। सब धरती कागज करूं, सब बन कलम कटाई, सात समुंदर स्याही करूं, सतगुरु गुण लिख्या नि जाय। सतगुरु सुखराम जी महाराज ने, सतगुरु सुखराम जी महाराज के। राम सभा में राम राम सा, और होळी रे भी राम राम सा भेळा है। महाराज रो ग्रंथ है बेली ग्रंथ। बेली ग्रंथ में महाराज आपां ने कई समझावे कि बड़ो ध्यान पूर्वक लगान सुणो और बीच में कोई बातां करजो मती। दोहा, सब संतन को बीनती, लुळ लुळ लागूं पाय, परापरी पद है मोख, दीजो भेद बताय। महाराज के पहली तो सब संतों विनती और लुळ लुळ प्रणाम है म्हारा। अरे परम मोक्ष की भेद है, वो मैं आपने महाराज आपां ने समझावे, अलग अलग बात तो समझाई, जको ध्यान लगा सुणो, एक एक बात ध्यान लगा सुणो तो समझ में आई। अरे समझ में आया पछे धारण करो, समझ में आवणो ही नी वे, धारण करो जण वे ही। धारण करिया रे बाद में राम जी राम, राम जी राम। राम। भरम करम का सही एक सही, मेटो सभी जंजाल, निश्चय निर्भय ज्ञान दो, करम नि झांपे काल। देखो महाराज कई जोरदार साख लिखी है। म्हारा कोई भरम है, अबे कई भरम है कि भाई देवता म्हाने छुड़ावे, देवता ने छुड़ावा ने देवता री असली पूजा कीकर है, जको कर रिया हां। देवता ने कुण छुड़ावे? अन्न है, देव है, जल है, देव है। अरे छुड़ावे कीकर, यानी पूजा कीकर करनी, जकी रीत भांत ऊं महाराज समझा रिया है अलग अलग। अरे रीत पूजा करो तो आपने कई वेई, कई वेई, दर्शन वेई। अरे नहीं जणे ए मूर्तियां नकलां ने पूजने दर्शन होने रा नहीं है। उमरा खोद लो, विचार कर लो आप। भरम करम का सही मेटो सभी जंजाल, और पूरो म्हारो जंजाल है जो मेट दो। निश्चय और निर्भय, निश्चय किण के बिल्कुल निश्चय हो जावे, निर्भय के कोई प्रकार वो उण देश में भय नहीं, निर्भय। अरे करम काल नहीं झांपे, उण ज्ञान में आया पछे आपरा कोई प्रकार रा करम लागू नी हुवे और है होयोड़ा मिट जाई और आपने काल नेड़ो झांपने वास्ते नहीं आवे। ओ महाराज रो ज्ञान है, इणूं बताओ तो महाराज कनूं आप कई लेवणी चाहो। धरता ही साख में कितनी जोरदार बात लिखी, निश्चल निर्भय ज्ञान दो, अरे करम झांपे नहीं काल, नहीं तो करम नहीं झांपे और काल भी म्हारे नेड़ो नहीं आ सके। आगे कई समझावे देखो, कृपा कर गुरुदेव जी दिया भेद बताई, परम पद प्रकाशियो उर अंतर मध माय। उर केवे हृदय ने। आपां सब ध्यान लगाओ जण ठा पड़ी भाई, इण चीज ने कई केवे, इण चीज ने कई केवे। महाराज के म्हाने कृपा करो गुरुदेव जी, अरे भेद बताओ। वाह, हम सही है। अरे परम पद म्हारे जण प्रकाश वेई, वो प्रकाश हूँ, वो दीखी मने। अरे अंतर, उर में अंतर में आप म्हारे भय राखो, साथ राखो तो। अरे कोई भय है ही नहीं, हमारे भाई साहब आए जगह पतो ही नहीं, मैं केड़े धाम तो पूगो हूँ, किकर आयो हूँ, कुण भेजियो, कांई वियो, यूं काम चलण आलो बिल्कुल अठे है नहीं। क्यों? अठे तो एक एक शब्द रो ध्यान लगाओ तो आपरे हृदय में कोई बात जमी और कोई बात आपरे हृदय में बैठी, समझ में आई, ध्यान ही लगा नहीं रिया, अनाधुन में चला रिया हो गाड़ी, तो महाराज कह दियो अनाधुन में गाड़ी चलण आली है कोनी। आपरी साइड कटने है गाड़ी, चलो ध्यान रखो। इण वास्ते महाराज री गाड़ी है, आ चलावणी है, तो किण ज्ञान ऊं चलावणी है, तो आपां चला सकां, नहीं अनाधुन ऊं काम चलण आलो बिल्कुल ही नहीं है। आगे के हम जाओ देखो, नाम निरंजन राम रस पी पी हुआ उजास। और राम जी रे नाम रो रस है, अरे ओ निरंजन नाम है, इणरो रस पी पी, अरे उजास, उजास यानी प्रकाश वेगो है। सप्त दीप नवखंड में किया गिगन में वास। सात दीप और नौ खंड, अरे गिगन में जा परान मैं म्हारा शब्द ने ऊंचो लेगो, अरे म्हारा उठे बास वेगा। ए ध्यान लगाओ, महाराज कहो यूं करो, तो आपरो भी ध्यान गिगन मंडल में ने बास हो जाई। चौदिस चमके दामणी बीज हलाहल होय, सूरज बहुत प्रकाशिया जग सूझो सब मोय। मोय। कांई लिखे देखो, दामणी केने केवे? दामणी केवे बिजली ने। महाराज जी जो चारों दिशाएं बिजली चमक रही है, तो आपां ने उण दिन भरोसो बण जा, एक पाट चमके जणा आप बिरखा कहीं आटी डिग जा, आटी डिग जा। अरे चेरू में चमक रही है, बिरखा है, तो बरसात हेवणी तो पक्की बात है। महाराज देखो, शब्द देखो, ध्यान लगाओ, चौदिस लिख दियो, एक दिस में वे नी, तो आपां ने बरसात हेवणे रो भरोसो कम रेवे। अब लिख दियो चारों दिस, आ आटी नी यूं जाए तो आ जाए, आ जाए, आ जाए। जो महाराज लिख दियो, आपरे चारों दिस अगर भजन में, भजन री बिजली चमक रही है, तो आपरो भलो हेणो ही हेणो है, कोई बाधा आवण वाली नहीं है। अरे थोड़ा थोड़ा राम राम करो, एक पाड़े बिजली चमक रही है, धीरे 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 बा बुझ जाई, यूं काम नहीं चले। आपां ने तो चारों तरफ बिजली बिजली चमकाओ भजन री, तो बरसात वे जाए, आपरो भजन वे जाए, और आपरो जीव उण देश में चाल्यो जाए, पछे उण गयां पछे कोई तकलीफ नहीं है। ऐसी सब बातां हुए, सुणजो सब संसार। एक दो ने नी कह्यो है। अरे महाराज रा घर में तो कोई कमी ज कोनी, उठे न तो जगह खाली है, अरे नहीं कम पड़े, जमा जगह खाली नहीं है। अरे 1000 आदमी भेळा गया पर बा जगह ऑटोमेटिक ही बढ़ जाई। लिख दियो महाराज साफ साफ। ऐसी सब बातां हुए, सुणजो सब संसार, पारब्रह्म परमात्मा, सो जस बारंबार। परमात्मा राम जी ने जस मिली। अरे क्यों मिली? सतगुरु जी महाराज ने जस मिली कि परमात्मा रो घर रो ओहदो है जीवां ने भेजणो, जिता जीव भेज दो, जितो आपने जस मिली। इवी आज संत अपणे बीच में प्रगटिया है। अरे आपां ने हल्का समझ लिया तो समझ लो आपणो खुद रो भाग हाव हल्को है। अरे नी समझिया जणे तो आ जगह खाली पड़ी है। अरे सब अठे बैठा जगह बारला बारला है, इण एरिया तो कोई गिणिया मिणिया है, बाकी हैंग आयगा वे, समझ गया वे, तो अठे मावे ही कोनी। क्यों नहीं? के बे लोगां रा भाग्य हस्तक हल्का है, समझ में नहीं आई, और महाराज री कृपा मते है जाई, समझ में आ जाई, तो एड़ा मां पीपाड़ उठूं आवां। अरे थाने तो कम से कम 5, 7, 10 किलोमीटर छेती है लोगां री, जको नी आ रिया हो। 10 घरां मांयनूं कोई एक दो आदमी आवे, अरे बे आवे जण दूसरा कांई करे, उठे कठे जा रे, उठे कांई भाई, अरे थे हाल तो देखो कम से कम। हाँ। आगे के हम जाओ देखो महाराज। दिन दिन निर्मल अधिक है, दिन दिन निर्मल हो। निर्मल किण केवे? निर्मल के बिल्कुल साफ, एकदम पाणी इतो साफ, पिंडा में कोई चीज पड़ी हुए तो अब आ चीज आपने दूजे, इतना निर्मल आपां ने भी बणनो पड़ी। निर्मल बणिया ही कोनी, संगत में आवां, कोई बात कोनी, संगत में आया बिना निर्मल बण नी सके, क्यों हमझ में आवे कोनी। आया पछे भी निर्मल बणो, केड़ा निर्मल? गांठ लाग जा इता कंवळा बणो, जणे गांठ लागी नी, जिते गांठ लागे जिते कंवळा नी बणिया तो काम चलण आळो नहीं है। परम पद परमोख में बिरला समझे कोई। महाराज निर्णय कर लियो है, इण मोक्ष में, इण पद में जाण वास्ते बिरला बिरला आदमी ने ठा है, हर आदमी ने ठा पड़ गई है तो अठे अबार भीड़ भाड़ जा मावे ही नहीं। क्यों वाला हाल आ बात समझ में आई नहीं। तो ही गिणिया विणिया आया तो ही म्हारो को धन्यवाद है बेना माँ बापां ने, जो एड़ा नर जलमिया जका बीच में फंड फंड नट आ रिया है। सो सत साहिब साइयां लीला बहुत अनेक, घट घट भीतर राम ही आद अंत मध्य होय। देखो महाराज कांई लिखियो, बहुत जोरदार लिखियो। सो सत साहिबा, परमात्मा रो नाम है, परमात्मा रा अनेक नाम है। अरे लीला बहुत अनेक, परमात्मा री लीला रो कोई पार नहीं है। कितनी प्रकार की लीलाएं हैं, देख लो। आज केड़ी लीला कठे चाले, केड़ी कठे चाले, केड़ी कठे चाले, पण आपां ने सब लीलाओं को ध्यान लगा सुणनो पड़ी कि सत्य लीला की है। बा पकड़ो, हर एक लीला पकड़ ली तो आपरो भलो है उनालो संसार में है ही नहीं। और आपरो जीवन 43 लाख और 20 हजार वर्ष बाद में मिलियो, ओ हावी एलो जातो रियो, तो आपां गमा देवां यूं, तो आपां जेड़ा भोळा संसार में है ही नहीं, समझ लो। संगत हुण ली, समझ में आयगी, पछे के भाई यो अग्नि है, इमें तप है, पछे आप ठंड में जान बैठ गया नी, आगे ही लागे न भले उठ के में अग्नि जले नी, हाथ तपाई लो कोनी, बेती गंगा में हाथ धोणा है तो धोई लो। अरे गंगा ही केड़ी, आप इमरत रो नाम सुणियो हो, आज इमरत रो असमान ने नाम सुणियोड़ो है, पण आप देखियो कोनी और पियो कोनी। वो इमरत है, इण इमरत में हाथ धोई लो, स्नान कर लो, धाप धापन पी लो, तो इमें पिया हूं आपरे एड़ो भलो वेई, जको 84 रो फंदो कट जाई, अर जीव उण देश में जा परो, एन आनंद करी, मौज करी, हमेशा ही नित नवा, हमेशा ही दूल्हा, हमेशा आप दूल्हा बणे रहे हो। दूल्हा किने केवे? बींद ने। आप हमेशा दूल्हा बणे रहे हो उठे। कदेई आपरा कपड़ा मैला नी वे, कदेई कोई प्रकार री तकलीफ नी वे। वो एड़ो देश है, जण तो उठे जावण री कोशिश कर रिया हो, पण आओ, जाओ, ओ तो रस्तो भे रयो, नमक ढील नहीं खाय, समो आया सुख राम के, करोड़ां ही हंस जाय। जब तक तिथि लिखी केवल की, अरे आपरे शरीर में ने कई प्रकार का कर्म है, कई प्रकार का दुख दाळद है। महाराज रे शरण में आ, अरे बिल्कुल नरम है जाओ, तो आपरे एक ही प्रकार रो दुख नहीं रहे। मारवाड़ री केवत है, दुख लेवणो है तो धकला ने दुख दो, थाने दुख पैदा आ जाए, और सुख लेणो है तो सुख दो, दुख दो ही मत तो दुख आपरे आवे कोनी नेड़ो। आप तो बीज तो बोवणी रो वाई दियो, और कई करो कि हमारा आंबा लाग जाई, नी लाग सके। सतगुरु राम जी महाराज ने धन्य हो, धन्य हो। आगे महाराज कई समझावे देखो, परापरी परमात्मा परमल बास सुबास, सुर नर मुनि जन देव सब करे सकल जग आस। देखो महाराज साहब लिख दियो, कई लिखियो, सुर, सुर किने केवे? देवता ने, स्वर्ग रा देवता ने। अरे नर, मोटा मोटा नर, मुनि, देव सब ही आराधना कर रिया है परमात्मा री। सकल जग उण देश री आस करे। पण ए पहली आपरे एड़ी कमाई कर ली, एड़ी पढ़ाई कर ली, ओहदो मिल गयो एड़ो, मास्टर बण गया, पछे गया कलेक्टर बण जावता तो ठीक है। जोधपुर जिला रे एक कलेक्टर है, पूरा उणी अंडर में रहे। अरे मारे तो क्लास स्कूल है, आ ई मारी पूरी अंडर में कोनी। अरे भाई, पहले आप मास्टरी पढ़ाई कर ली, आप कलेक्टरी करी कोनी। इणी प्रकार देवता एड़ी भक्ति कर ली, जिणूं देव बण गया। अरे देवताओं आ भक्ति बिल्कुल ही फले नहीं, ने बड़ो भक्ति वे। सीधी बात है, महाराज री बाणी में साफ साफ लिखेड़ो है। ब्रह्मा बैठा ध्यान धर अंतर रया समाय। तो गत को तज साइयां यूं बजता दिन जाय। ब्रह्मा जी महाराज ध्यान लगावे। अरे ब्रह्मा जी चार वेद बणाया, चार वेद बणावण वाळा आदमी चार वेद ने कोनी गावे, बेने नहीं माने। अरे भगवान री भक्ति करे, आपां बेने वेदां ने लियोड़ा बैठा हां। ये है जको सब इमें ही है। महाराज के यूं करिया काम चले कोनी। अगर कोई कह देवे कि भाई इण पेटी रे मायने फलाणी फलाणी चीज पड़ी है, लाडू पड़ियो है, वेला कठी पड़िया, झूठ बोलो। अरे तो भाई चार री 10 बातां कह दो, ढकणो खोलिया रे बाद में, पहले कांई केवां, कीं कोनी, कीं कोनी। आप ढकणो खोलो, आओ, बैठो, भजन करो, पछे कह दीजो कीं कोनी। एक री चार 50 कह दीजो, पहले कह दियो कीं है ही कोनी, यूं कोनी, यूं काम चलण वाळो है। राम, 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 राम। आगे कांई लिखे देखो, शिव शंकर आशा करे भजे न केवल राम। कांई लिखियो है? देखो, शंकर भगवान खुद निकेवळ परमात्मा री आशा कर रिया है, भज रिया है। भाई, काले आपरे होली गई है या दिवाली गई है और कई त्योहार गयो है, दादा बैठा है, परदादा बैठा है, बे आस करी के मने आज सब जणा प्रणाम करी? कोनी आस करे के पोता ही करी के दादो जी मने प्रणाम करी, बा नी कर सके। तो देखो, शंकर भगवान कांई बोल रिया है, पाछी सुणो, पाछी सुणो आशा, बहुत जोरदार, याद रखणी बात है। शिव शंकर आशा करे भजे न केवल राम। शंकर भगवान ने ठा है, देखो, सबां ने ठा है, पण बे छोड़ नी सके, छूटे नहीं। गाय हिंगड़ा बंधियोड़ी है खूंटा माथे, उणने ध्यान है, ओ बछड़ो म्हारो है न ओ नहीं है। अरे आपरे बछड़ा हामी देख न केड़ा हुंकारा करे, पण उण बछड़ा कने आवणो हारे कोनी, बंधियोड़ी है। इणी प्रकार है देव सब आप आपरे धंधा माथे बंधियोड़ा है। दिन सामरथ सत साइयां पार न पावे कोय। शंकर भगवान कांई कहे, दिन सामरथ सत साइयां, झूठ साइयां नहीं लिखियो, सत साइयां। अरे वेणो पार कोई पावण वाळा नहीं है। सीधी सट बात लिख दी। अरे आपां जको एनी नकलां ने पूजां, एने खुद ने सही पूजो, नकल मत पूजो। आपणा शरीर मांयने विराजमान है। अरे आपने दर्शन देई, पछे बेन कनूं आशीष लो, आशीष देई एक हाथ हूं, तो भजन करावणा ने पूछी, एक हाथ हूं दियो, दो हाथ हूं? के नहीं सा, एक हाथ हूं। मत मानो, नहीं सा, कोनी मानूं, आपरो आशीष दोनों हाथों दो। जणे आपने दोनों हाथों आशीष देई। जणे आपणी बात मानी, जणे आपणूं मोटा कदे गए? अरे ये भी माने के माने परमात्मा राम जी मान को दो। ओहो प्रभु मानव तन दीजो, भरत खंड के माई, करां जो केवल भक्ति और करां कछु नाई। वे खुद कह रिया है, ओ परमात्मा राम जी, मने मानव तन दो, मैं भक्ति करां, केवली भक्ति कर उण देश में जाऊं परा। ए देवता भी आ बात करी है। और कठे दो, की जगह मांग्यो? भारत खंड में। दूसरी जगह अगर दे दियो होवे तो उठे ओ धर्म रो नाम निशान ही है नहीं। अरे नाम निशान नहीं है तो आपां पार नहीं पड़ सकां। पार्वती परले पड़ी, गिणता नहीं आवे कोई। शिव ने सलखो जुग लूं, शरण तुम्हारी जोय। देखो पार्वती रो दृष्टांत दियो, अठे लिख दियो महाराज, गिणती कोनी है, पण गिणती है। कितनी है? पार्वती व्रत किया 3.5 करोड़, 78 बार बिलाई, फिर शिव जी की जोड़। पार्वती 108 बार मरी और जलमी, और पाछा शिव जी कठे जलम लेवे, पार्वती ने होद परान पाछो भळे ब्याव करे। और महादेव जी शंकर भगवान उठे ही मौजूद। जणे नारद जी आ बात कह दी कि थे तो मरो जलमो और शंकर भगवान थिर है, गळा रे मांयने जितियो आर मरे, जितिया याद राखण वास्ते एक मणि उण माळा रे मांयने पोय दे। जण के आ माळा केणी है, बाबा कने पतो लागो। शंकर भगवान देखो आज भी अठे आन हीरजी संतां ने कहो, संतां म्हाने भजन कराओ बापजी, मैं रुळ जाऊं, ई वे जाऊं, उम्र रो शरीर रो कांई ठा पड़े, काले काले कर ले जी तो शरीर ठा नी पड़े, अन भजन कराओ, गळे पड़ो। तो गळे पड़े जणे केवणो फर्ज है और बतावणो फर्ज है। शंकर भगवान ने पार्वती पूछो ही कोनी, तो वे क्यों बतायो? आखिर में पूछ्यो, जणा कथा सुणाई दी और पार्वती भी मरणी कांई वेगी? बंद वेगी। किता व्रत करिया? 3.5 करोड़, 108 तो मरी जलमी। किता व्रत? पार्वती व्रत किया 3.5 करोड़, 78 बार मिलाई फिर शिव जी री जोड़। म्हां एक बार कामत गया, हिवरात्रि ही उण दिन, कैसा म्हाने अठे सत्संग वेई, आप अठे रुको। ए देखो, ए म्हाने आया जगह, ए अठे गायक कलाकार है और ए ब्याव लो गाय रे जाणे। मैं कहो, साहब, बहुत बढ़िया, जाणो जणे हुणाओ। पार्वती कितनी बार मरी जलमी? के मामलो बिल्कुल ही डबाडब। पार्वती व्रत किता किया? मामला डबाडब। अरे जणे कांई थे ब्याव लो जाणो। मैं कहा, पार्वती व्रत किया 3.5 करोड़, 78 बार मिलाई, फिर शिवजी की जोड़। कैसा आसा तो म्हाने याद ही कोनी। जण थे पूरो ब्यावलो कीकर कहो बापजी, यूं ही करो हो, क्यों भरमा बना रिया हो? बिसन सरीसा देव सो, फिर मोटा अवतार, सो सबसे वे ब्रह्म को निर्मल तत अपार। अबे बात लिखी है विष्णु भगवान री, ध्यान लगान सुणो कांई। देखो, विष्णु भगवान मोटा देवता है और सो सब सेवे, वे भी ब्रह्म को से रिया है। परमात्मा, म्हाने भी ध्यान है कि म्हारे अठे राम राम करणो, इण पद मत बैठणो, म्हारी मोक्ष सेवण आळी नहीं है। वे भी उण देवता ने धारिया है, जको आज आपां ही धारिया हां, और आपणे मनुष्य जन्म बिना भक्ति राम राम री होवण आळी है ज नहीं, सीधी बात है। आपां पार ब्रह्म आयोड़ा हां, कठूं आयोड़ा हां? पार ब्रह्म। पार ब्रह्म कितो नीचो हो मोक्ष हूं, थोड़ो नीचो ही हो। पण पार ब्रह्म सीधो जावणी चाहे तो टेम लागे 1 घंटो, अरे अठे आवे तो लागे 120 वर्ष। पण सीधो जावणो रस्तो है नहीं। जन्म लेणो पड़ी आपने मृत्यु लोक में। अरे भजन करणो पड़ी, गुरु महाराज रो शरणो लेणो पड़ी। गुरु महाराज रो शरणा बिना आपरो दरवाजो धके खुलण आळो नहीं है। सहस सृष्ट पर धरी, अरे मुख अंतर मुझ नाम, ता सिर भोजन आवही, दिन सब धारण काम। कांई लिखियो? था बड़ी साख में। सहस भगवान 50 करोड़ पृथ्वी रो वजन है उण माथे। कितो? 50 करोड़। आपां एक खंडों दो खंडा नहीं हो सकां। क्यों? कि आपां कने भजन रो बळ कोनी, पावर कोनी। अरे सहस भगवान के कितो पावर है? 50 करोड़ जोजन पृथ्वी भी आपरे माथा माथे लिया बैठा राम राम कर रिया है। इतो बां कने भजन है ताकि उणो वजन नहीं लागे। आप मेरुदंड में भजन करता करता जाओ, मने भी वजन लागो, कितो वजन लागी? एक बिलोक लावे नी गाड़ियां में, एक एक दो में आवे हूं दोई। समझ लो आपरे माथा माथे बिलोक लान धर दिया दो तीन, कितो वजन लागी, राम राम करो, ज्यूं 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 घांटी आपरी नीची चाली जाई। अरे तो बिलोक है, अरे उठे तो 50 करोड़ जोजन पृथ्वी रो वजन है माथे। किण कारणों है? भजन रा कारणों है। कितो भजन करे, जको भी आप लिया बैठा है। अर आपां चार खंडा ऊंचे तो उठ ने का, नहीं, नहीं, चार कोनी, दो ही आली। अरे दो ही कठे हाले, भारी घणो एक आली, एक आली पीछे पटकणो पड़े। नैनो कर ली जावां। क्यों भाई? आपां कने भजन रो बळ नहीं है, अर बां कने भजन रो बळ है। लिखे देखो, सहस सृष्ट, सृष्ट के पूरी संसार धरती ने सिर पर धारी, अरे मुख अंतर तुझ नाम, मुख में और अंदर में परमात्मा राम जी रो नाम है। तां सिर बोझ नहीं आवही, दिन सब सारण काम। बांरे माथे बोझ नहीं लागे। अरे संसार रा काम सार रिया है। राम जी राम, राम जी राम, माता जी राम जी राम। अरे नहीं राखे धरती ने, राखे कुण? ए पत्थरा ने कुण राखे? थम्बो राखे, नहीं तो राखे कुण? कीकर रहे? आ रह नहीं सके। इण वास्ते आपणो भी बांरे माथे बहुत ही आसान है, आपणो वजन भी बांरे माथे है। मुख मुख जिभिया दोय है। साफ लिख दियो, एक मुंडा रे मायने कितनी जीभां? दो जीभ। अरे जणा आपण तो एक है, अरे बे दो जीभ। राम, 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 राम। दो जीभ भजन करे, भजन तो पार ही कोनी। मुख मुख जिभिया दोय है, होय रया लवलीन। लवलीन वियोड़ा है। सहस पिछाणिया पीव कूं, दिल अंतर बिच चीन। चीनणो किने केवे? ओळखणो। परमात्मा ने सहज भगवान पिछाण लिया कि परमात्मा पीव वो है, उणां भजन ऊं, उणां नाम ऊं मने बिल्कुल ही वजन नहीं लागे। देखो, बहुत जोरदार ग्रंथ है, सुणनो आनंद लो और हृदय में धारण करो। और आपां भी एड़ा बणो तो पार पड़ां। आपां बणिया ही कोनी, जावां ही कठीने। गुरु महाराज कह दियो है कि यूं जावणो, कि यूं कीकर कह दियो, जाऊं यूं, तो आपरो कार्य होने वालो नहीं है। निस दिन रटे निकेवला, कंवल ब्रह्म विचार। दिन दिन सो शरणागति, पार ब्रह्म पद सार। कांई लिखे देखो, निकेवलो, निकेवलो केवे सिर्फ एक ने, उणमें कोई प्रकार रो भेल नी। निकेवलो है जो आपणे शरीर मायने, आपणे हृदय मायने कई प्रकार रा पाप है, कई कुबधियां है, कई कठीने जावां, केवणो की ने कह दां की, तो महाराज के आपां निकेवलो बिल्कुल ही नहीं हां। सीधी बात है। अबार मैं कह दूं, नहीं, नहीं सा महाराज तो ठीक ही लिखियो, थे सब पार हो जाओ। अरे भजन करनो कठे काम है, आपण बांधी रो सहज भगवान करे, थां हैंग पार हो जाओ, तो पार आप नहीं होवोला। आपरो वजन, आपरो भार आपने उतारनो है ना, आपने भजन करनो तो पार पड़ो, नहीं पार पड़ना नहीं हो। अबार पोटो पाटो कह दां, परवाह मत करो। हीरजी संतां रे हालगा, अबे घणो होच है। अरे हां, होच कोनी, पण भजन आपने करनो पड़ी, सीधी सट बात है। क्यों? सुखराम जी महाराज किने कोनी लेगा बिना भजन? आपरा भाई तुलसीराम जी ने कोनी लेगा। जलम बढ़ाई दियो, उम्र बढ़ाई दी, दूसरो जलम दिराई दियो, पण आखिर में भजन कर और उण देश में लेन गया। तो आपां तो हां ही गई, इण वास्ते आपां भजन करो। तुलसीराम जी नेड़ा हा ज्यूं आपां महाराज रे नेड़ा आओ, अरे भजन करो, तो आपां उण देश में जा सकां। खुली खाळां, कोई आड़ो फिरण आळो, कोई आड़ अटकाव नहीं। नैचल निर्मल मल नहीं, अरे कर्मन कीट न कोय। आद अंत मध एक है, अधिक नहीं ओछा होय। कई बार संत हमजावे, कई हमजावे के गंगा रो पाणी उठूं शुरू है जण कई वे, केड़ो है? बिल्कुल साफ। अरे गंदो किकर वे? धीरे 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 कचरो बगदो न फून पाटा न रेत न भिळ जावे, जण वो गंदो हो जा। तो आपां जलमिया उण दिन कई वियो, बिल्कुल साफ सुथरा हा। आगलो मेल आपरो बिल्कुल 43 लाख और 20 हजार पहले दुबगो। आप बिल्कुल निकेवला हो। कोई केवे नी के किया भोरी लागी, कई लागी। अरे भोर लारलो नी रियो, लारलो भोर रह जावतो सीधी महाराज री बात है। अगर वो मान कोई नी मिलतो उन्हें, ए अपना हमारा भोर ही है, हमारा लिया बैठा हां। इण वास्ते 43 लाख और 20 हजार बर्बाद में आप थोड़ा थोड़ा आगे सरक जाओ, ताकि लारा आदमी होरे बैठा है, आगे भी जाओ। आपां सब अठे बैठा जको हंसा हां, बिना कहे ही ध्यान लगा दो, लारा आदमी दोरा बैठा वेला, आपां थोड़ा सा आगे सरक जावां। और कांई लिखे आगे देखो, दिन तू ही दूं साइयां, दिन तत तेरो नाम। परमात्मा राम जी आप दिन हो, और आपरो नाम है जको भी दिन है। तुम बिना सूनो कोई नहीं, जंगल रोही गांव। परमात्मा रे सब जगह व्यापक है। एक साख में और लिखे देखो, घी दूध में व्यापक रह्यो, व्यापक है सब ठौड़। दादू बकता बहुत है, मत तो काढ़े और। देखो घी 5 किला दूध है, तो 5 किला रे मुजब में घी है, 1 किलो अलग कर दो तो उमें घी नी आवे कांई? उमें घी आई, वो कहते नहीं साधना हला हा, जठी जाऊं मैं तठी जाऊं ही कोनी। नहीं, उनमें भी घी है। लिख दियो, घी दूध में रम रह्या, व्यापक ही सब ठौड़। अरे दादू बकता बहुत है, मथे तो काढ़े। ज्यूं मथो आप, तो आप और काढ़ सको। ज्यूं भजन कर लिया, अरे और भी भजन करो। भजन करना री कोई माट नहीं है। आप उण देश में पूगा तो बाद में भजन करो तो आप घाटो तो कोई प्रकार रो है कोनी, खूब भजन करो। इण वास्ते अंत, आद अंत मध माय। देखो, आद किने कहवे, अंत किने कहवे और मध्य किने कहवे, इण बात रो विचार करो। आद के शुरुआत ने, मध्य कहवे बीच में और अंत कहवे लास्ट ने। देखो महाराज, शब्दां पे ध्यान धरो तो समझ में आई, नी जणे आद किने अंत किने के हाथ क्या ठीक है, गाडो उलाळो मत, समझ में नहीं आवे तो महाराज री वाणी आपरी बीच में है, आप एक री चार बार बूझ सको, आ बात मारे समझ। भले ही वाणी जी रो एक ही पेज पढ़ो, कोई जरूरी कोनी 5-10 पढ़ लिया, एक ही पेज पढ़ो, पण आप लोगों रे समझ में आवणी चाहिए। 10-20 पढ़ लिया, एक ही बात समझ में नहीं आई, तो पढ़ने में कांई फायदो मिलियो? जां देखूं जां आप हो, ऊंच नीच के माय। कांई लिखियो, जठे मैं देखूं दृष्टि हूं, तो आप ही आप हो, चाहे भले ही ऊंचो खाडा धड़ा हो, चाहे जाति गोती में ऊंचा नीचा हो, परमात्मा राम जी सब जगह बराबर है। ऐसा निकट नजदीक हो, सब जुग भूला जाय। नजदीक किने कहे? निकट। निकट कहवे नेड़ा ने। लिख दियो, ऐसा नजदीक निकट है। अरे संसार भूली जा रही है कि परमात्मा कठी बैठा है, उठा लो, उठा लो, परमात्मा उठे बैठा है। लिख दियो महाराज साफ साफ, हावे नजदीक है, आपां ने तो खाली ओळखणी भूल है, ओळख्या कोनी। जिते भूल है, जिते फिरो। जां देखूं जां आप हो, ऊंच नीच के माय, ऐसा निकट नजदीक हो, सब जग भूला जाय। अरे भूल्योड़ा फिरां, उल्टा सीधा करां, परवाह ही कोनी। अरे क्यों उल्टा सीधा करो हो? आप एक पलक भी हूना नहीं हो। कुण बैठा है? अठे कुण बैठा है? अठे चित्र और अठने गुप्त। ओ लिखणो काम है और इनो ध्यान राखणो काम है। एक हरफ भी कम नी लिख दे, एक हरफ भी बत्तो नी लिख दे। पछे आपां मन में करां, फलाणा रे यूं कराई देवां, उठे हगाई छुड़ाई देवां, उठे बेने लड़ाई देवां, उठे वो यूं कर देवां। अरे बैठ बैठ थारी निगाह राखे तो हो जाई कोनी, क्यों उल्टा कर रियो? एखने बैठा नी हाव, निगाह राखे नी। भरम्यो सब संसार है, चीन सके नहीं कोई। चीनणो, चीन किने कहवे? चीन वो देश नहीं है। चीनणो मतलब ओळखणो। अबार लारे शब्द एक बार भळायो, भळे मैं कह्यो, भरम्यो सब संसार है, चीन सके नहीं कोई। तुम अंतर में रम रया, बाहर ढूंढे लोय। लोय किने कहवे? पूरी संसार। लोय पूरी संसार ने कहवे। देखो, सब संसार भरम्योड़ा है, परमात्मा राम जी ने ओळखे कोनी। अरे तुम अंतर में रम रया हो, कठे? शरीर में एक ही शरीर कनो खाली नहीं है। अबे चित्रगुप्त कने कने बैठा है, तो कहवे सा चित्रगुप्त इता किताब बन कने है। जिता जीव है, जिता शरीर है, सबां रे चित्रगुप्त बैठा है। जगत विचारी क्या करे, तुझ गत लखी न जाय। लखणो किने कहवे? बाहर भीतर कहत है एक निरंजन राय। जगत विचारी करे कांई, कांई करे? परमात्मा री गति लखणे में आवे नहीं, और जब तक गति नहीं आवे, जब तक आपां समझ में आवे कोनी। जल थल माही आप हो, जल थल आप हो, साक्षी भूत समान। ज्यों रवि जल प्रकाश है, सब घट में हर जान। देखो, परमात्मा सब जगह है। अरे ज्यों रवि, रवि के सूरज ने, सूरज रो प्रकाश सब जगह है। वो कोनी कहवे के अठे गंदी जगह है, देख लो, इण गंदी जगह रे मांयने दशा गोर री है, इण पेज री। गंदी जगह में तो मैं प्रकाश नहीं करूं, तो आ वे सके कांई? वे के म्हारे वास्ते तो सभी बराबर है। सूनी सेजन साइयां, अरे तुम बिना सिरजनहार। सूनी बिल्कुल ही जगह नहीं है, परमात्मा सिरजनहार रे अलावा एक ही जगह खाली नहीं है। जां देखूं जां आप हो, जोऊं ज्ञान विचार। कांई कीकर देखे? ज्ञान हूं, बिना ज्ञान हूं अपल गपल देख ले। ओ अठीने दिखणो तो अठीने है, देख अठीने है, के अठीने हवाज गी, दिखे ही कोनी। अरे भाई, आवाज अठीनूं आवे, अठीने हऊ देख। महाराज कहे, यूं देखो तो समझ में आई, नहीं तो समझ में नहीं आवे। जड़ चेतन पर मिल परे, ज्ञान ध्यान गुण जोय। जड़ किने कहवे, चेतन किने कहवे? जड़ कहवे निर्जीव है, जिसमें जीव नहीं है। जो मकान है वो निर्जीव है, टेबल निर्जीव है। अरे चेतन कहवे जिण मांयने जीव परमात्मा राम जी है, वो जीव बहुत चेतन है, और जड़ है वो बिल्कुल ही जड़ है। तुम कारण किम सब प्रीतनी प्रसन्न होय। परमात्मा राम जी कह्यो, परमात्मा ने प्रसन्न करणो है ही, तो आपने भजन करणो पड़ी, संगत में आवणो। ओहो, महाराज ने बाण ज्यूं प्रणाम कर लिया तीन बार, जावां उण टाइम भळे कर लेवां, तो कहे भजन करिया बिना मैं आपरे माथे प्रसन्न बिल्कुल ही नहीं हूँ। सुध बुध सांख्या आप हो, जीव शिव करतार, नारायण निर्लेप है, सांसो सोख विचार। नारायण परमात्मा निर्लेप, निर्लेप उणने के जिणने ऊपर कोई प्रकार रो लेप लागोड़ो नहीं है, कर्मा रूपी कोई लेप नहीं है, पाप नहीं है। जत मत सांवल साइयां, तुम जासक जगदीश, दाता मान अपमान ले, तुम सहसा तुम बीस। साईं धिन धरणी धरा, धरणी के धरती ने, सायब सांचा श्याम, ब्रह्मा विष्णु उपाविया, अरे करसण गोप का राम। महाराज के धरणी धिन है, इण माथे ब्रह्मा विष्णु उपाया और कृष्ण गोपी का भी आपने ही बनाया है। ओऊं सोऊं सब किया, सगती उपावण हार, धिन मोही धिन साइयां, निर्लंभ निराकार। ओऊं सोऊं सब आप किया हो, शक्ति ने आप उपाई हो, और आप ही परमात्मा राम जी निर्लंभ हो। निर्भय नर नार नहीं, अंजन मंजन कोय, सब बगसे सब उपजे, तुमने चल हरि होय। महाराज के निर्भय नर नार, सभी उपजियो, सभी खपी, परमात्मा आप हो, जको आप बिल्कुल ही नहीं बिणस रिया हो। जग सारो सब जाएगो, धर ब्रह्मंड आकाश। कांई लिखियो, एक दिन आकाश ने मिटणो पड़ी और एक धरती ने भी मिटणी पड़ी। परले वई जिण टेम देवलोक जाई, अरे महापरलो वई उण टेम ओ संसार सब बिखर जाई और पार ब्रह्म देश भी बिखर जाई। अरे एड़ा एड़ा लाखां पार परले वे जाई, तो ही उण देश रो बाल भर भी खांडो नहीं वे, हिलके ही कोनी वो देश।